ला भोरे से हुरकुच्चा दे थला कि हमर फलवा ला के जइहा ला देलियो। आई जी तो भोरे से ही चलते न कही थली, फिर तू ऑफिस चल जाता तो केला के देते हल। ऑफिस चल जेती हल त 6 बजे से हुरकुच्चा दे थलन के जी हम तिरोस्ती आज के लई हमर फलवा ला के जइहा। तोरे ला न कहले ही हो। हमरा लाई के ले तो सांझ के खाता हल। सांझ के कहती तो भोरे से भूखे रहती हल। तो सहले ना हो जी। अरे सहले ही जी, तब बिना खैले काम उम हमरा से न होबा, बस समझला ना। काम न होबा है नामो के तन कि हम आज तिरोस्ती के लिए सहले ही हो। अब होरही से भोजन के जुगाड़ में लगल है। सुतू न दिलन है ठीक से भोरे 6 बजे से। ए जी उठा ना, आज तिरोस्ती के ही हो, हमर फलवा ले ले ही है। ले ले हम सांझ के दियल अपन ले ले तू घड़ी ला देख ले ला दिलियो। बाप रे बाप, अमरूद है बा सब लैला ना। सुन ला देख ला पहले अमरूद हो, हाँ, पपीता हो, हाँ, 1 दर्जन केला हो, हाँ। और 4 गो मौसमी हो। कमजोरी लगतो ना तो जूसवा गार के पी लिया। तो इतना काहेला लावे गेला हल? आ इतना सब हम ही खा जेबो, तो नहीं ना खेबा? लइकन ना खेतो जो हमरा पे इतना गरमाइले है। हम तो रहबे ना करबे, हम तो ऑफिसे रहबे। अच्छा तो तोरे ला हम ले ली है कि तिरोस्ती हमर मेहरारू कह ले हथन। भोर ही से भूख लग जितै, सहले हथी लेकिन भूख भोर ही से ए लगे। भाई हमरा भोर ही से भूख लग जाए आ काम ना रहे है। ठीक है बा देख दिन भर काम करे के रहे है। हम बहस ना करी थी, देख रहा काम ना हो कि आओ ला दियो। आओ कोची लेबा, तू तो इतना ना गिनती कर देला ना कि अब तो खाऊं के ना मन करते। बढ़िया हो सहले रहे, कम से कम कुछ शुगर उगर जो हो कम जतो। तो हमरा ना भगवान के देनी से शुगर तुगर ला लैला ना इतना गरमा गेला। पैसवा ज्यादा का लग गल जी? पैसा लगली जब फ्री के का कोई दे दे हथी।